स्वकुमिपिं सुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना, जि नरेश थेच्पी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ गुंलाथ्व तृतीया तिथि, 2078 साल साउन 27 गते बुधबार, अथे 2021 साल अगस्त 11 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने देय् न्यंकं 4604म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं 19123म्हेसित परीक्षण याःगुलिं 4404म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं 35म्ह सीगु दुसा 2115म्ह कोरोना मुक्त जूगु दु। विश्व स्वास्थ्य संगठनं 2 दसया अप्वः अक्सिजन कन्सन्ट्रेटर मेसिन लिसे अत्यावश्यक मेडिकल सामग्रीत नेपाःयात प्रदान याःगु दु। 18 लख अमेरिकी डलर बराबरया उगु सामग्रीत शुक्रराज ट्रपिकल तथा सरुवा रोग अस्पताल टेकुइ जूगु ज्याझ्वलय् विश्व स्वास्थ्य संगठनं नेपालय् च्वंगु ज्याकुया प्रमुख डाक्टर राजेश सबाजीराव पाण्डवं स्वास्थ्य राज्यमन्त्री उमेश श्रेष्ठयात हस्तान्तरण यानादीगु खः। मुलुक सार्वजनिक ऋण याःगु आकार तसकं अप्वःगु दु। मंगलबार अर्थमन्त्री जनार्दन शर्मां प्रतिनिधि सभाया बैठकय् श्वेतपत्र जारी यानाः स्वदेय् करिब 250 अर्ब सार्वजनिक ऋण अप्वःगु तथ्यांक तयादिल। थ्व इलय् लगभग कुल गृहस्थ उत्पादनया 40.5 प्रतिशत हाराहारी सार्वजनिक ऋण अप्वःगु धयादिल। थुकथं आन्तरिकपाखें 8 खर्ब दुगु व वैदेशिक ऋणपाखें 9 खर्ब 28 अर्ब दुगु अर्थमन्त्री शर्मां धयादिल। दच्छि न्ह्यःनिसें लगातार कोरोना संक्रमितया ल्याः अप्वसेंलि 20 दँ क्वय्‌या मस्त संक्रमित जुइगु क्रम नं अप्वःगु दु। साउन महिना दुने 5 दँ स्वयाः अप्वः मस्त संक्रमित जुइ धुंकूगु दु। न्हिं न्हिं वइगु संक्रमितया कुल ल्याखय् 10 प्रतिशत मस्त हे दु। मस्त दक्वसिके घुलमिल जुइगु व आः तक खोप काये मखंगु हुनिं उमिके संक्रमणया जोखिम उच्च जूगु मन्त्रालयया सह प्रवक्ता डाक्टर समीर कुमार अधिकारीं धयादिल। नेकपा एमालेया अध्यक्ष तथा पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं असामान्य तरिकां सरकार परिवर्तन जूगु धयादीगु दु। म्हिगः मंगलबार प्रतिनिधि सभाय् सम्बोधन यासें ओलीं संसारय् गनं नं अदालतं प्रधानमन्त्री नियुक्त मयाःगु दाबी यासें नेपालय् अदालतं परमादेशपाखें प्रधानमन्त्री नियुक्त याःगु अनौठो जूगु धयादिल। सरकारं लच्छि तक छुं नं ज्या मयाःगु व भिन्तुना कालबिल जक यानाच्वंगु ओलीया द्वपं दु। नेकपा एमालेया अध्यक्ष नाप पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थःगु पार्टीया सांसदपिन्त नं मन्त्री दय्‌का बीमाल धकाः प्रधानमन्त्री देउवायात इनाप यासें व्यंग्य यानादीगु दु। प्रतिनिधि सभाय् म्हिगः मंगलबारया बैठकय् अध्यक्ष ओलीं मन्त्री दय्‌का बीमाल धासें सुं सांसदपिं चान्हि मधासें प्रधानमन्त्री देउवाया चाकरी यानाच्वंगु धासें ल्हाः जरे यानाः मन्त्री दय्‌का बीत व्यंग्यात्मक इनाप याःगु खः। पूर्व प्रधानमन्त्री एवं नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीं सरकारलिसें 1 करोड डोज खोप स्टकय् दुगु दाबी यानादीगु दु। म्हिगः मंगलबार प्रतिनिधि सभाया बैठकय् ई कयाः न्ववासें नायः ओलीं थः नेतृत्वया सरकारं कोरोना विरुद्धया खोप मुंकाःगु दाबी यासें याकनं वितरण यायेत सरकारयात दबाब बियादीगु दु। नेपाली कांग्रेसया सांसद रमेश जंग रायमाझीं एमाले नायः केपी शर्मा ओली भ्रष्टाचारीया राजनेता जूगु द्वपं ब्यूगु दु। मंगलबार राष्ट्रिय सभाय् एमाले सांसद खिमलाल भट्टराईं नं ओलीयात राजनेताया संज्ञा बिसें कांग्रेस व माओवादी केन्द्रबारे टिप्पणी याःगु खः। भट्टराईया धापूया खण्डन यासें कांग्रेस सांसद रायमाझीं केपी ओली भ्रष्टाचारीया राजनेता, भ्रष्टाचारीया महानायक जूगु धाःगु खण्डय् स्वीकार याये फइगु धाःगु खः। जिल्ला प्रशासनं स्वनिगलय् चान्हय्‌या इलय् सवारी साधन सञ्चालनय् रोक तयेगु निर्णय याःगु दु। स्वनिगःया स्वंगुलिं जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारीतय्‌गु मंगलबार च्वंगु बैठकं कन्हय् बिहिबाःनिसें लागू जुइकथं निषेधाज्ञा थप यानाः बहनी 8 बजे लिपा सार्वजनिक व निजी सवारी साधन सञ्चालनय् रोक तयेगु निर्णय याःगु खः। कोभिड-19 भाइरसया संक्रमण अप्वया वःगुलिं चान्हय्‌या इलय् जुइगु सवारी साधनया आवत जावतय् कडा यायेगु धकाः येँया प्रमुख जिल्ला अधिकारी कालीप्रसाद पराजुलीं धयादिल। अत्यावश्यक सवारी साधन धाःसा न्ह्यागु नं इलय् सञ्चालन याये दइगु वय्‌कःया धापू दु। अथे हे स्वनिगलय् जारी निषेधाज्ञा भदौ 8 तक थप याःगु दु। बागबजारया पद्मकन्या क्याम्पसय् त्रिविं कयात्यंगु परीक्षा रोके यायेत माग यासें प्रदर्शन यायेगु झ्वलय् खुम्हेसित प्रहरीं ज्वंगु दु। नो भ्याक्सिन नो एक्जाम धासें नाराबाजी यानाच्वंपिं खुम्हेसित ज्वनाः नियन्त्रणय् कयागु दु धकाः येँया प्रहरी प्रमुख अशोक सिंहं जानकारी ब्यूगु दु। शहरया सौन्दर्यताय् हथाय् जुयाच्वंगु विद्युतीय तारत भूमिगत यायेगु ज्या किपुली नं सुरु जूगु दु। किपूया शहरी लागाय् अव्यवस्थित जुयाच्वंगु विद्युतीय नापं मेमेगु परियोजनाया निंतिं तयातःगु तारत भूमिगत यायेगु नापं व्यवस्थित यायेगु ज्या न्ह्याकूगु खः। थुगु थ्व ज्याझ्वः अन्तर्गत न्हापांगु चरणय् नगांनिसें हिल्चा पत्यापाटी तक, छुगांनिसें धपाचुक तक व किपू चक्रपथ लागाय् अव्यवस्थित रूपं दयाच्वंगु तार भूमिगत यायेगु ज्या जुइगु किपू नगरपालिकां न्ह्यथंगु दु। अफगानिस्तानय् सरकारी सेना व तालिबान दथुइ जुयाच्वंगु युद्धय् लानाः स्वन्हुया दुने 27 म्ह मस्त सीगु दु। राष्ट्रसंघया बालबालिका सम्बन्धी नियोग युनिसेफं थुकिया जानकारी ब्यूगु खः। युनिसेफं अफगानिस्तानया युद्धय् मस्तय्त जुइगु हिंसा अप्वयावंगु स्वन्हुया दुने 27 म्ह मस्त सीगु व युद्धय् लानाः 137 म्ह मस्त घाःपाः जूगु धाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।